ओकर दोस्त मन अगर देखो ऊपर। अरे। जय जोहार संगवारी हो, स्वागत है हमर एक और नया व्लॉग में। त आज के व्लॉग में हमन आए हवन गरजई माता मंदिर, जो कि है गरियाबंद से 20 किलोमीटर दूर। आप मन यहाँ आ सकते हो गूगल मैप के सहायता से। और यहाँ पे 400 सीढ़ी है और ऊपर में गरजई माता के पावन मंदिर है और वहाँ पे एक ठो जादुई पत्थर है और पत्थर के रहस्य ला मैं आप मन ला बताऊँ आज के वीडियो में। तो चलो आगे बढ़ते हैं। तो संगवारी हो, यहाँ 430 सीढ़ी हावे और हमन अभी तक 30 सीढ़ी बस चढ़े हन, जैसे कि मोर पीछे में देख सकते हो, और 400 सीढ़ी चढ़ना बाकी है। तो 400 सीढ़ी तक हमर साथ बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, मोला पता है कि आप मन में से बहुत झन गरजई माता के मंदिर आ चुके हो, लेकिन आ गए हो तो अच्छी बात है। ये वीडियो में जे मन नहीं आए गरजई माता के मंदिर, उकर मन बर बनात हो। और अगर आप मन ह यहाँ आ गए हो और यहाँ के दर्शन कर चुके हो तो अच्छी बात है। मैं ह यहाँ के बारे में आप मन ला कुछ कुछ ऐसे बात बताऊँ जिला आप मन नहीं जानत हो। तो संगवारी हो, हमन अभी मुश्किल से 100 ठो सीढ़ी चढ़े हन और इतना थक गए हन, का बताऊँ। गर्मी भी बहुत ज़्यादा होत हे। वहाँ पे लोकेश और अमन भाई, ओमन भी थक के बैठ गए। तो संगवारी हो, का आप मन लगथे कि सूरज और ओकर दोस्त मन अगर देखो ऊपर। तो संगवारी हो, आप मन ला लगिस होही कि मैं गिर गया हूँ, लेकिन गिरे नहीं रहे हूँ। ओकरा फोटो फूटे रहिस, तेला मैं उखान के मोर घर में स्मूथ फोटो कर दूँगा। तो संगवारी हो, सूरज और ओकर दोस्त मन अभी 100 सीढ़ी बस पार करे, देखथन आगे बढ़ पाथे कि नहीं। अरे भैया, ये क्राइम पेट्रोल नो हो, व्लॉग शूट होथे कि। अबे कंटेंट के कमी हो गई रहिस हे। तो संगवारी हो, 150 सीढ़ी चढ़े के बाद यहाँ पे इंतजार करत रहिस हमर मन के माँ घटवारिन दाई, तो एकर दर्शन करके हमन बढ़थन अब मेन मंदिर की तरफ। तो संगवारी हो, लगथे कि अब हमन टॉप में पहुँचने वाले हमन। हो दीदी। तो संगवारी हो, मैं दिखात रहे हूँ हनुमान जी ला, एकर हमन इंतजार करत रहिस हे, तो एकर दर्शन लेके हमन चलथन गरजई माता की तरफ। तो संगवारी हो, हमन पहुँच गए हन गरजई के ऊपर में, पहाड़ी के ऊपर में, और यहाँ पे है हनुमान जी, यहाँ पे हनुमान जी। और संगवारी हो, यहाँ अंदर में जंवारा बोथे। अभी तो खंडहर टाइप से लगत हे और देवता मन हे यहाँ पे। और वो हरे संगवारी हो ज्योति कक्ष, वहाँ जोत जलथे नवरात्रि में। और बारिश भी स्टार्ट हो गया यार, लगथे कि हमन ज़्यादा शूट नहीं कर पान। यहाँ से शंकर जी के दर्शन करके आगे बढ़थन। वहाँ पे संगवारी हो सोनई रुपई माता, वहाँ पे किस्मत मतलब पत्थर में पैसा चिपकथे, जेकर किस्मत रथे ओकर, लेकिन हमन तो पैसा नहीं रखेन, तो वहाँ पास नहीं जान। पानी गिरत रहिस तो हमन यहाँ नीचे पे रुके रहेन, पानी बंद होइस तो ऊपर आत हन। और ये यहाँ पे नया मंदिर बनत हावे, तो हमन पहुँच गए हैं नया मंदिर के पास में। फिर बहुत टाइम से यहाँ काम रुके रहिस, लगथे कि अभी अभी चालू हो है। और पानी गिरिस तो नज़ारा भी बहुत बेहतरीन हो रखे है, को दिखात आप मन ला। वहाँ पे लगथे कि ओमन फोटो शूट करत, लोकेश फोटो शूट करत हो। तो संगवारी हो, नज़ारा देखे बर रेडी हावो तुमन ह? पूरा कोहरा ही कोहरा, चारों तरफ कोहरा ही कोहरा है। और ये संगवारी हो मलेवा पहाड़, अपन मलेवा, ओकरा बीच में सिकासेर डैम, जो हल्का हल्का पहाड़ दिखत, ओकर नीचे में मलेवा, मलेवा मतलब वो मलेवा पहाड़ हरे, ओकर नीचे में है सिकासेर डैम। और यहाँ पे हावे अंधियार झोला वाटरफॉल, बहुत सारा वाटरफॉल। वो छोटे छोटे पहाड़ दिखत हे, वो हरे हमर गांव के पहाड़ टांगरा डोंगरी, वहीं पे मतलब वहीं से थोड़ा सी पार है हमर गांव। और ये साइड है गरियाबंद और मेन मंदिर है ये साइड, जो यहाँ पे मैजिकल पत्थर है, जो बर्तन जैसे आवाज आथे जो पत्थर से, वो हावे वहाँ पे। तो यहाँ पे कुछ कुछ हमन फोटो खिंचाबो, ओकर बाद चलबो आगे। और अब हमन चल दिए हैं मेन मंदिर के तरफ। बहुत ज़्यादा फिसलन है, एकरा देख के उतरना पड़ही। कहाँ? ए यार, घंटी बजा देथन। भगवान तोर हर मनोकामना पूरा करे। ते भी मन्नत मांग ले। बोर भी करही। और संगवारी हो, मंदिर के पीछे में बहुत अच्छा सीन है, यहाँ पे बहुत संभल के चलना पड़ही। देख के ना गिर मत जावे। मैं का करूँ, गिरे तो यहाँ पे आत हो, थोड़ा संभल के रहू, काबर कि काई जमे है बहुत ज़्यादा, तो फिसल के गिर जाहू, फिसल के गिरहू मत, बस हाथ पैर सलामत रही। और ये हरे संगवारी हो चमत्कारी पत्थर, माता की तस्वीर बने हुए है। मतलब जानत हो, बहुत झन आथो त एकर मतलब ये पत्थर से बर्तन के जैसे आवाज़ आथे, घंटी बजे जैसे। अभी पीछे से देखबो तो समझ आही। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, यही वो पत्थर हरे जेला बजाबे तो बर्तन जैसे आवाज़ आथे। हाथ से बजाए तो नहीं आए, पत्थर से ही सुनात है। इतना पास से भी नहीं, वही कर ले आवाज़ यही ना, जैसे कि अलग अलग जगह मारथन तो अलग अलग टाइप से आवाज़ आथे। ये साइड थोड़ा पतला आथे और एकर ला मारबो थोड़ा मोटा ही, मतलब साइंस के भाषा में बोलथे कि ये ग्रेनाइट पत्थर है और बीच से खोखला रहथे ना, ओकर कारण ऐसे आवाज़ आथे। कैसे लोकेश? जैसे कि हमन अलग अलग जगह ल बजाबो तो अलग अलग आवाज़ आही। जैसे यहाँ पे बजात हन तो मोटा आथे और यहाँ पे मारबो तो पतला ही, काबर कि यहाँ पे थिकनेस कम है और यहाँ पे थिकनेस ज़्यादा है, और जो पत्थर खोखला होही वो बीच से होही, ओकर कारण अलग अलग जगह ल मारबे तो अलग अलग टाइप से आवाज़ आथे। लेकिन एकर मतलब ये नहीं कि हमन एला साइंटिफिक तौर से ही लेबो। यहाँ पे बचपन से हमन पूजा करे बर आत हन तो वो वाइब बन गए है भगवान वाला, मतलब पॉजिटिव एनर्जी है यहाँ पे। तो हमन साइंस ला भी मानथन और एला भी मानथन कि यहाँ पे पॉजिटिव एनर्जी के वास है और हमन बचपन से पूजा करे बर आथन। तो पत्थर तो नहीं बोलन एला, भगवान ही हरे, देवता समान हरे हमर बर। और संगवारी हो, वीडियो ला एंड करे के टाइम आ गए और हमन ह नीचे भी उतर गेन। आज सिनेमैटिक वीडियो नहीं करेन, फुल टू फन व्लॉग रहिस तो, और सिनेमैटिक वीडियो शूट करे बर माहौल भी नहीं रहिस हे, काबर बहुत ज़्यादा बारिश होइस। त संगवारी हो, आज के वीडियो अच्छा लगिस होही तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर लो ऐसने व्लॉग देखे बर। तो मिलथन नेक्स्ट व्लॉग में जल्द ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।